खाली हुई। अरे सुकल बेलाई दिक्का सुना दोपहर बेलाई की है संध्या बेलाई ये लियो बहुत छेलिया को लेनी है बापे ना ही जन्म दिलियो परे जकन छेलिया जन्म हो जो मा छिलो ना घरे गंगा से जल नाई को पोखरी एलियो ढेव बाबा जकन होय नाई दिए छेलिया को ले बो चांद मामा सूर्य मामा मामा सबर मामा चांद मामा सूर्य मामा तादेर मामा के बा कृष्ण तो जगतेर गुरु कृष्ण गुरु के बा जल तो सब आई के धोवाई जल के धोई के बा रसे तो सब आजी जन्म नीरस जन्मकार मायर पेटे सबार जन्म बाबार पेटे जन्मकार अरे आगे ते जन्मिलाम आमी तार परे ते दादा दादा होते होते आमी होये गेलाम बाबा आमार गुरु बाबा बाबार गुरुर गुरु के बा एई कथाटा बोलते पारले बोलबो बापेर बेटा पान खेयेछि पिछ फेलेछि दाँत करेछि छोला আমার বন্ধু নাম রেখেছে মুড়ি ভাজা খোলা আরে খেচাগম খেচাগম আরে জাগ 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 জাগির ঘিঙা আরে বামনা বাতাস পুরি ইতিয়া বান্দা কোটাসু লক্ষ্মীচারা দাজপুর ঘাটা খোগ মদনপুর আমার বাড়ি বিষয়পুর জল চাইলে দেবে গুড় যাদের বাড়ি চোহাটা মানুষ দেখলে করঠাটা যাদের বাড়ি কিন্নাহার মাংস খেয়ে ফেলনা হার যাদের বাড়ি পাকুর হাঁস জামাইয়ে দিয়ে আমারে হাত যাদের বাড়ি বাড়ি কুনি হাতে হাজা পাইয়ে কুনি যাদের বাড়ি বর্ধমান মুখে ঝোলা কান্দে পান যাদের বাড়ি কলকাতা পাইয়ে জুতো মাথায় ছাতা আরে যাদের বাড়ি বীরভূম কচু খেয়ে মারে ঘুম।